आप जम्मो संगवारी मन ला हमर राधा कृष्ण CG 06 channel में स्वागत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चंदन पेड़ पहाड़ में, चंदन पेड़ पहाड़ में मुरुख कहे बमो। पेड़ पत्र पहचान लही, काट दिए। ऐ सुन दस भाई सुन। ऐ काय भैया मंगल? बोल शंकर भगवान की जय। इस गांव की देवी देवता की जय। बोलो लक्ष्मी माता की जय। बोलो पार्वती के डौका की। उल्टा सीधा जयकार लगा रे। तैं उल्टा सीधा जयकार लगाथस। कोन उल्टा सीधा जयकार? तैं लगाथस। कति के पार्वती के डौका हरे? हैं? त पार्वती माता एके झन हे। तो रातो कोई अइसने जयकार लगाथे? ए भैया, हाँ? देख तो तैं एक एक झन के नाम लेके जयकारा बुलात हस। हाँ जी। अइसने जम्मो देवी देवता के जयकारा बुलाबो तो बिहान नी पहा जही। सही बात हे। तेकर ले मैं दू दू झन के ला एके सारी शुरू करत हँव। अच्छा, दिमाग के काम करत हस। हाँ, हाँ। अइसे बात हे सुनील। 2 रुपया किलो में बिसा के लाने हँव। ए सुनील। ओए। धन हमर किस्मत। आहा, धान हमर किस्मत, तकदीर हमर पताल, अउ करम हमर मिर्चा। ए! ए, पताली मिर्चा बेचे ला आए हस? तैं तो धान हमर किस्मत कथस। आहा हमर भाग्य। आहा, आहा, सही बात हे भाई। आहा हमर भाग्य। हो भाग्य हमारे, अउ कुमकुम भाग्य तुम्हारे। ए! मैं टीवी सीरियल के बात नहीं करत हँव, सीरियल देखाय बर आए हस। त कुमकुम भाग्य ला उमन के होले होन देना कहत। हट, ए सुनी। ओ भैया। बातचीत तो होते रही, रात भर दोनों भाई के बातचीत होते रही। हाँ, हाँ। सुनत हस, थोड़े से भगवान के नाम लेना चाहिए। थोड़े से भगवान। अरे भगवान के नाम लेना चाहिए जी। हाँ, लेत रह जी। सुनत रहा। हाँ। मैं कहूँ भगवान के नाम लूहूँ, अइसने तैं लेबे सुनील। हाँ, हाँ। ठीक है? हाँ भैया। चल, खड़े रह, हाथ जोड़ के खड़े हो जा। हाथ जोड़ के। हे, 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 हे। नी बनत हे, नी बनत हे, नी बनत हे। काहर नी बनत हे मोर छोटे भाई? तोर तो कछु झन नी बनत हे रे। ए, रातो मोला बउना तो ठीक हे, तैं करके दिखा। मैं करके दिखाऊं? चल तो। देखबे? चल। देख। हे, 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 हे। हे, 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 हे। हे, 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 हे। आहा, त 32 ठन ला निपोर के मस्त करत हँव कहत हस। तैं का 36 ठन ला देखात रहे? अरे मैं 36 ठन नहीं कर, अरे मैं का करत हँव जानत हस सुन। काय करत हस? अरे पेठी दे, पेठी में ना सुअर धरत हँव, सुअर। बब्बा, बोकरा में धर के सुअर ला। ए! ए तो पेठी में सुअर ला धरत हँव कथस। अरे मैं गल्ला ला मिलात हँव हारमोनियम में। नी मिलत हे का कके? अरे कोई भी बड़े बड़े सिंगर, बड़े बड़े गायक मन आथे, पहले हारमोनियम में ओकर गला ला मिलाथे, फिर ओकर गाना संगीत ला चालू करथे। ओहो, वइसने मिलात हे। हाँ जी। तैं तो सुअर धरत हँव कथस। ए सुअर वाले, सुनत रहा सुनील। हाँ भैया। अजी सर से तीन स्वर दिए, अजी सर से तीन स्वर दिए, गुरु ने दिए ज्ञान जी, माता पिता ने जन्म दिए, रूप दिए भगवान। रूप दिए भगवान शारदा। पहले तुझे मनाऊं मैं, आके कंठ विराजो मैया, राग छठी सजा। आहा, मैं अतका सुंदर भगवान के पूजा ला करत हंव। ए मोर छोटे भाई ला कहे रहेंव, मोर खतम हो जाही भाई, तैं चालू करबे, कइसे चालू करथे मोला देखना चाहिए। ए सुनील, सुनील, हे, कहाँ चल दिस रे? वाह, ए, मच्छर चाबत हे, सुते बर। ए सुनील, तैं सुते बर आए हस रे? ए, सुनत नइ हे। अरे लात के भूत बात से नहीं माने, लात मारना चाहिए। ए सुनील! तैं सुते बर आए हस? कोन सुतत हे? तैं सुतत हस। मैं नइ सुते हंव। ए दादा। माँ कसम, मैं नइ सुते हंव। ए दादा, किरिया घलो पार देथे। कोन सुते हे? तैं सुते हस। मैं नइ सुते हंव। त कोन सुतिस हे? ए भैया। का होगे? मैं नइ सुते हंव। त कइसे करत रहे? सुनत हस? तैं जोन भगवान के भोजन ला खात ए, भगवान के भोजन ला नइ खात रहे, के भजन ला गात रहे। हाँ, उही भगवान के भजन ला गात रहे। हाँ। तोर भजन ला सुने। हाँ। मैं मंगन हो गेंव। अउ तैं जोगी। ए, मंगन जोगी। अरे मग्न कथे रे, मग्न कथे। हाँ, त उही तो कहत हंव, नग्न। ए, फेर कइसे उल्टा सीधा? मग्न, मग्न, मग्न। मग्न, मग्न। मोहित, मोहित। मोहित। तोर भजन ला सुन के भैया मैं मोहित हो गेंव कथे। हाँ, त 2 रुपया दे। काबर? मोहित हो गे त 2 रुपया दे। ए, तैं उसने कहा। त वइसने तो कहत हंव गा। त सुनत हस भैया? हाँ, हाँ। तैं सरस्वती मैया ला बलात रहे। हाँ जी। आँखी ला मैं अइसने बंद करे रहेंव। आहा। मोला अइसे लागिस। कइसे लागिस? सरस्वती मैया अइसे आगे। अउ मोर मुड़ी ला अइसने सुवारत हे कहुक लागिस। आहा। ओतके में मोर आँखी ह बंद होगे भैया। जइसने अपन के महतारी हर लइका ला कोरा में धर के अइसने, अइसने सुवारत हे, त लइका हर पट ले नींद पर जाथे, उसने लागिस। वइसने लागिस। आहा। अउ मोला सुते हे कथे। नहीं भाई, गलती में हंव। सुना तो सुनील, ए दई ददा मन जितना देखत हे, हाँ। एकर बड़े भाई हर भजन त्रुटि सब सुना डारिस। सुना डारिस। तैं हर अइसने कछु कछु जानथस का सुनील? रामायण महाभारत के बात? मैं जानथें त अइसने 10 झन के मांझा में आथें? अच्छा, तैं नहीं जानस? हाँ। अरे जानथस त कछु कछु सुना नहीं यार। अरे गैर झन समझबे बाबू। अच्छा, अभी नइ जानों कहत रहे, अभी जान डारे। हाँ, मोर अइसन धार्मिक अउ भजन वाला आदमी तो तैं आज तक देखे नइ हस। अच्छा, कोन खानदान के हस तैं हर? बाद में बताहां तोला, देखत रहबे। अच्छा, ले तो सुना, मैं सुनथों थोड़ा। सुनावंव? ले तो। चल। चल, चल, चल। बने दिमाग लगा के सुनबे। ए, बप्पा, काय जी? कनिहा ला तोर कस ले। कस लेथों। नाड़ा ला पूरा टाइट करके बांधा, चल। हाँ। मोला तोर बर लगे हे बाली गा। ए सुनील, कति रामायण में, कति महाभारत में, कति भागवत गीता में मोला तोर बर लगे हे बानी लिखाय हे? वो हर तो रामायण। कति हे? ई हर तो ओकर नाम हे। ये मोला तोर बर लगे हे। मोला तोर बर लगे हे बानी वो। अच्छा, ये रामायण हे? ये हर तो रामायण हे। एकर रचयिता या लेखक कोन हे? नइ जानत हस? नहीं। गोफेलाल गेंदले। हार ददरिया ला सुनात हे, एला रामायण बतात हे। कहाँ के रामायण हे रे? ए दई ददा मन मारत मारत निकालही। नी मारे। कइसे नी मारे? ओमन सब समझ गिन ने रामायण के बात हे कि के हे। अच्छा, मैं नहीं समझे हूँ। ते नहीं समझे हस। अच्छा, चल मोला समझा। काबर नहीं समझत हस, बताओ। बता तो। ते तो पैरा खात हस रे। चल तो भाई, मोला समझा ला, मैं नहीं समझत हूँ। नहीं समझत हस? हाँ। यह कोन जगह के बात जानथस भैया? कोन जगह के जी? यह अरण्य कांड के बात हे। अरण्य, काला कथे अरण्य कांड जी? मैं तो जाने नहीं हूँ। अरण्य याने नहीं जानस? हाँ। अरण्य याने जंगल। हाँ। अउ जंगल याने जानथस? हाँ। भूत का। अच्छा। अउ कांड मतलब नहीं जानस? हाँ। कांड याने घटना। अरण्य याने जंगल, जंगल याने भूत का। अउ कांड याने घटना, मतलब जंगल में, भूतका में। भूतका में कोई भी कांड होथे। अच्छा। कांड होय रही? नहीं जानत हस? हाँ। तोला स्पष्ट करके बतात हूँ। चल तो भाई सुना। सुनत हस भैया? हाँ जी। जतेक बेरा हाँ। भगवान श्री रामचंद्र जी, लक्ष्मण भैया अउ सीता मैया। अच्छा। तीनों ला 14 बरस के बनवास होय रहिस हे। अच्छा। त ओमन जाके कहाँ रहिन हे जानथस? कहाँ रहिन? पंचवटी में रहिन। पंचवटी में? पंचवटी में रहिन। हाँ, हाँ। उही समय के बात हे भैया। अच्छा, कइसे? त वो जगह में कोन आइस जानथस? कोन आइस? तोर बहिनी। मोर बहिनी कलयुग ले ओ युग ला कइसे जाही रे? 24 घंटा घुड़कात रथे, इही हरू जनम के रावण हे। ठगात हो भैया, कैसे करही कहत रहे हो? हाँ, हाँ। ओ समय में कोन आइस जानथस? कोन आइस जी? रावण के बहिनी सूर्पनखा। सूर्पनखा देवी। सूर्पनखा देवी आइस भैया। अच्छा, कैसे करिस? आइस। हाँ। अउ ऐसे दुरिहा ले देखिस श्री रामचंद्र जी ला। अच्छा। ऐसे टुकुर टुकुर देखत हे। टुकुर टुकुर, मुटुर मुटुर। मन में का विचार करिस जानथस? का विचारिस जी? आहा, हमर अड़की भारी लंका नगरी। आहा। जोन ला देखबे तो बिट बिट करिया। आहा। अब अब्बा में छागा दाए रे हे। अच्छा। अतकी सुंदर छोकरा तो मैं नहीं देखे रहे। जीवन में भगवान ले सुंदर पाबे। एकर संग मोर शादी हो जातिस, एकर संग मोर जोड़ी जमतिस कहिस भैया। आहा। अब वो मेर मन में का विचार करिस जानथस? का विचारिस? अब उही मेर तो कहिस रे। कैसे कहिस? मोला तोर बर लगे हे बानी गा, मोला तोर बर लगे हे बानी ना। इसने कहिस। इसने कहिस। त सुनत हे। मन में। का त सुनत हे। हाँ। श्री रामचंद्र जी भगवान हे। हाँ, हेबे वो तो भैया। मर्यादा पुरुषोत्तम हे यार। पुरुषोत्तम भगवान हे। अपन नारी सिवा दूसरा नारी ला नहीं देखे। नहीं देखे, अपन नारी ला छोड़ के दूसरा नारी ला नहीं देखे। तो सूर्पनखा ला काला देखही? तोर सही थोरी हे। ए! किंदरा बुला के मोरे तहार। तो सूर्पनखा ला कैसे देखही? नहीं देखिस भैया। त कैसे करिस? सूर्पनखा ला भगवान कहिस। हाँ, कैसे? हे देवी। हे देवी। मोर संग म मोर भारिया सीता हवे। भारिया सीता हवे। त तैं मोर छोटे भाई लक्ष्मण जगह जा, काबर कि ओकर ए जंगल म संग म कोनो नहीं हे। कोनो नहीं हे त जी। ओकरे जगह तोर बात ह बनही कहिस। बन जाही, त बन जाही। बन जाही कहिस। आहा। तहाँ ले अब अनेक प्रकार के समझाइस। हाँ। भगवान श्री रामचंद्र जी ला सूर्पनखा। सूर्पनखा। समझाइस। हाँ। त फेर सूर्पनखा बिचारी मन म विचार करिस। कैसे विचारत हे? गंजी म चुरोत हों, त मोर दार तो गलबे नी करत हे रे, तेकर ले जाथों कुकर में गलोइहों कहे। अच्छा, दारू। तब सूर्पनखा देवी का करिस, मन में विचार करिस, विचार कैसे? कोई बात नहीं है। हाँ। एकर करा नहीं बनी तो एकर छोटे भाई संग में तो कम से कम बनी, वो भी कम सुंदर थोड़ी वो भी है। कहाँ कम सुंदर यार। तब जात हे भैया, सूर्पनखा जात हे। जात हे। ऐसे जात हे तो लक्ष्मण भैया ओतेक बेरा का करत रहे जान? का करत हे? अपन खाना ला टेमत रहे। खाना ला टेमत हे। अपन खाना ला धर के इसने टेमत रहे, अउ वो तहाँ ले सूर्पनखा आत हे। हाँ। ऐसे टेवना पथरा में बैठे रहे। हाँ। अउ कैसे टेमत रहे जाना? कैसे टेमत हे? खुचुर, खुचुर, हाँ, हाँ। खुचुर, खुचुर। ददा रे। अइसने तो टेमत रहे भैया। हाँ। अब वो तहाँ ले सूर्पनखा आत हे। आत हे। ते ढंग से नहीं समझस यार, मैं तोला उदाहरण बतात हूँ। चल तो। खाना ला पकड़, मैं तहाँ ले सूर्पनखा बन के आत हूँ। चल, मोला टेवना है यहाँ बैठ के। हाँ। चल ठीक है, फटाफट भाई। चल। भारी। खुचुर, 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 अरे, अरे। खुचुर, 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 खुचुर। सुनत हो ना? ए, मुझसे छूने वाले, तेरे सर धड़ से उखाड़ कर जमीन में गाड़ दूंगा। भारी कड़का है हमर भैया। ए। लक्ष्मण ले भी बढ़ के। सुनील, कहाँ भागत हस रे? पाँव परत हों लक्ष्मण। खुश रहो, आनंद रहो। कैसे भागत हस? ते तो ऐसे रिस करत हस त कैसे होई तेला तो मैं तोला बतानेच नहीं सकूं। मैं का जाना जी, ते खाना ला धर दे, तहने तो इसने आही, तहने इसने करिहूं कहिके जोशी आ गे। सही में लक्ष्मण बन गए रहे। आऊ। ए भैया। हाँ, हाँ। ते रामायण देखे हस धन नहीं गा? मैं देखे रहते तो काबर गलती होती? जतेक बेरा हाँ, हाँ। सूर्पनखा देवी लक्ष्मण भैया के नजदीक गिस। नजदीक गिस। लक्ष्मण भैया एकदम से अचंभव हो गे। काबर? काबर? अतेक बड़ घनघोर जंगल मा, जंगल एक अकेली नारी हर कैसे आगे हे रे? कैसे आगे हे? अइसने समझ के ना लक्ष्मण भैया एकदम दंग हो गे। ये अइसने? बिल्कुल एकदम। चल यार, अभी गलती नहीं करूँ। हाँ, चल। चल, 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 जल्दी, जल्दी। ता तो समझ। खुचुर, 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 खुचुर। सुनत हो ना? मुझसे शादी करोगे, मुझसे शादी करोगे, मुझसे शादी करोगे, मुझसे शादी करोगे। अभी नहीं छोड़ों रे, एकर नाक ला कूटा कूटा कर दूँ इद्दे। ए भैया। काय रे? एके ठन नाक झन काटबे रे। रातो काकर 12-12 ठन नाक, सबके एक एक ठन हे। तो रातो अपन के बड़े भैया ला कोन कथे रे, मुझसे शादी करूंगा कहिके? हम कोई तो नइ किहिन हे, आज मैं शुरू करत हंव। हट, हट। Come here. मैं जब छोकरा पिला हा तोला कहत हंव मुझसे शादी करोगे कहिके, तो तोर जी हर बाइको बितरो हो जात हे। हाँ। त लक्ष्मण भैया तो शेष नाग ए, ओला एक झन मईलोगिन ह बरकसी कहत हे, त ओकर जी ह कइसे लागिस होही? ए, सत बात हे जी। ओतकी जइसने बनही तइसने मोर से शादी कर ले हे, तोर मोर जोड़ी बनही। हाँ। बताइस घलो मोर नारी हावे कहिके। अरे ओला छोड़, मोर से तो शादी कर ले, देखबे कहिस। अच्छा। सर बउरइस लक्ष्मण भैया के। हाँ। धरइस अपन खाना ला अउ नाक ला चरक ले तो चूम दिही। अच्छा। जा तो, तोर सुंदरता में तोला भारी घमंड हे, आप कतक सुंदर हस तेला बता कही। अच्छा, ते तो अतका कहत हस जी। उ जगह के बात हे भैया। तो हर तो चौपाई में ते जाने रहे, जरूर रामायण में तो लिखाय रही। हाँ, नइ जानबो। ले तो बता चौपाई ला। बताओ। ले तो, ले तो। सुन, तो सम पुरुष न मो सम नारी, आहा। यह संजोग विधि रचा बिचारी। ए सुनील राठौर, ते हर शायरी रातो नइ कबे। रातो रा टार, ते शायरी पढ़त हस कि एकरा खूंटा गड़ियात हस? अतेक सुंदर चौपाई ला एला पढ़ के बतात हंव, त मोला खूंटा गड़ियात हे कथे। ए दई ददा मन सब ला भगवा बनात हस, कोई नइ समझत हे। काला कटा मटा सटा मटा कहत हस, अमर रुख के मटा हे का, झर्रा दंव खाबे। ए, नइ समझे। हैं? नइ समझे। काला समझे? मैं नइ समझत हंव कि दई ददा मन नइ समझत हे? अतका में भी नइ समझे, तोला एक ठो उदाहरण अउ देत हंव, ओकर बाद म फेर एला समझाहूं। अच्छा। सुनावा? ले तो। देख, एक बार का होइस, अइसने लक्ष्मी पूजा बइठारे रहेन हमरो गांव म। हाँ। तब उजागर के दिन आगे। उजागर के दिन आगे। जइसने उजागर म भैंसा दरहा के नाचा लगाए हे, लगाए हे। तब मैं का सोचे? का सोचे? तेकर ले हमन रामायण कराबो कहेन। रामायण। अउ नितिन भैया ला फोन करेंव। अच्छा, ओकर साथ में सुदाम भैया मन के सबके खतम होगे। तहां ले नितिन ला ते बलात हस। नितिन भैया ला बलात हंव। तोर परिचय हे का? परिचय हे त बलात हंव। हाँ। हेलो कहे, हाँ नितिन भैया, हमर गांव म लक्ष्मी पूजा के उपलक्ष्य में आबे तो गा, रामायण गाना हे कहेंव। तोर पहचान हे जी। अब एके संग में स्टूडियो जाथन। हाँ। त जाने हे त कहिस, हाँ, मैं जाहूँ कहिस। अच्छा। जात हंव भाई कहिस। हाँ। आइस हमर गांव म आइस। आगे। अब अइसने स्टेज लगे रहे। लगे हे। नितिन भैया बइठे हे बेंच ऊपर म। बइठे हे। बइठे हे, अपन हारमोनियम तबला मन ला धर के बइठ गे। धर गे दे, चालू होगे। चालू होत हे। हाँ। अउ मैं का करे रहूं, सबले आघू में बइठे रहूं। पिंगाली मार के मैं बलाए हंव कहे के आघू में बइठे हस। मैं बुलाए रहूं तो मोरो इज्जत नइ बनही का? अच्छा। अइसने कहिके आघू में बइठे रहूं। हाँ। तब शुरू करत हे। कइसे? नितिन भैया शुरू कर दिस। का कथे? का कहथे? लखन सिया राम चंद्र देव की जय। अइसने कहिस। हाँ। तहां ले फटाफट ताली मारे मैं। तहां ले तो दर्शक मन जतका सुनील मस्त रमनिया बलाए हे रे कहे रही। तहां ले अब गाना शुरू करत हे। कइसे शुरू करत हे? सुते रहा, सब दिन के लग, आज भी दोहरा। ए भैया, तब शुरू करत रहे, त सब्बो कोई जो एक टप्पू देखत रहे मोला, एक बार मोला देखे, त एक बार नितिन भैया ला देखे। हाँ। त गाना गात हे नितिन भैया। चंदा रे, ए रे मोर चंदा, अतके तो कहिस, तहां ले? अतके कहिस, तहां ले मैं कुर्सी में बइठे रहें, हाँ। ते ह टुंग ले उठे। काबर? अब चुपे चाप अइसने भागत हंव। काबर टिंगाली मार के तो आगू में बइठे हस, अउ काबर भागत हस? रामायण गाय बर बलात हंव। हाँ। अब छत्तीसगढ़ी ला गही त मोला पहिली नी मारे। अच्छा। अइसने सोच के मैं भागे के शुरू करत रहें। हाँ। तहां ले ओतका में का कथे? का कथे? कब आही रघुराई, हाँ, कब आही रघुराई। अतका कहिस तहां ले मैं फेन सट ले फिर आएंव अउ बइठ गेंव। अच्छा। बचा लिस भैया हर कहे। हाँ, हाँ। याने आखिरी में भैया, ते संसार भर के गीत गोविंद ला गा। हाँ। आखिरी में भगवान के नाम ला ले, तेन ह भजन हे। अच्छा। ओकरे बाद तोला ओतेक सुंदर छत्तीसगढ़ी में गा के बताएं त ते नहीं समझे गा। हाँ जी। त उला मैं कहेंव गा, ओह चौपाई में का लिखाय हे जानत हस? हाँ। ना तो ये संसार में तोर सही पुरुष हे, आहा। अउ मोर सही नारी नहीं हे। आहा। हमर दूनों झन के जोड़ी ला विधाता सोच समझ के बनाए हे कहिके कहत हे। त उही ला मैं कहेंव, तो सम पुरुष न मो सम नारी, यह संजोग विधि रचा बिचारी। इसने लिखा हे गा। वाह सुनील, वेरी गुड यार, वेरी गुड। चुप। का हो गे? इज्जत नइ लेबे। का हो गे? मोला भेली गुर नइ कबे। का हे ता? मैं तो पोलपोली गुर हों रे। ए सुनील। हाँ भैया। भगवान के नाम से छोटे से भजन सुनाबो। हाँ, हाँ, हाँ। सुनत हस? हाँ। भगवान ए संसार में हमन ला जन्म दे के भेज दे हे मंजपुर में। भेजे हे भैया। लेकिन हमन इहाँ आके हमर का कर्तव्य तेला भुला डारत हन। सही बात हे। मानव जन्म लेके आए हन। हाँ। अब बिहान पहाते तहाने मत कुकरी ला खाए हन। लेकिन इहाँ हमर मानव जन्म के साथ साथ में रूख राही, नदी नरवा, पेड़ पौधा, आनी बानी के सब जन्म लेन हे। लेकिन पेड़ जो हे वो हवा दे के काम आथे, पानी हे प्यास बुझाथे, आनी बानी के सब काम आथे। सच बात हे भैया, देख तो। हाँ। रूख राही ला हमन कतको काटत हन। हाँ। कतको घिबी घाम झुरत रथे, हाँ। ओकर छइहां में जाथन त तुमन मोर जड़ी ला, मोर छइहां ला काटे हो रे, तुमन नी बइठो एमे कहिके नी कहे। नी कहे। हे ना? हाँ। अउ पानी ला तोर मन के जिसने मन लागही तिसने पका देबे हे, ओला एक लउठी मारबे छेरी छेरी हो जाही। हाँ। लेकिन पियासन मरत रबे हे, ओला पिए बर जाबे त ते मोला मारे हस नी पी कहिके नहीं कहे। लेकिन आदमी ला एको चटकन कहूँ दे तो दे हे। अबे रे बेटा, मोर पैरा ला कूटा कूटा कर दिहों कही। देखत हस? कहत हों तेमे अतकी बौरा जात हे, त एको चटकन दे दूँ। आदमी उसने सोचही, आप वइसने तो जिंदगी ह कटत हे भैया। तो इही ला हमन दोनों भाई छोटे से भगवान के माध्यम से सुनाबो। हाँ भैया, हाँ। भजन के माध्यम से। बर पीपर कस मोला छइहां बना देते राम। बर पीपर कस मोला छइहां बना देते राम। ए कोन्हो बइठ के मोर छांव जुड़ा लेते ना। ए कोन्हो बइठ के मोर छांव जुड़ा लेते ना। बर पीपर कस मोला छइहां बना देते राम। बर पीपर कस मोला छइहां बना देते राम। कोनो बइठ के मोर छांव जुड़ा लेते ना। कोनो बइठ के मोर छांव जुड़ा लेते ना। अंधरा के आँखी, लंगड़ा के बैसाखी, मोला बना देते पंछी कस पाखी। अंधरा के आँखी, लंगड़ा के बैसाखी, मोला बना देते पंछी कस पाखी। ओ अंधरा के आँखी, लंगड़ा के बैसाखी, मोला बना देते पंछी कस पाखी। ऐसे। ओए भैया। एक झन अंधरा के आँखी नइ रहे ले कइसे लगथे? सच बात। बिना आँखी के कतक दुख हे ते जानत हस? बिना आँखी के संसार ला देखे नहीं सकस, रस्ता नहीं दिखे। देख। भारी दुख के बात हे भैया। ए अंधरा के आँखी मोला बना देते, ए लंगड़ा के बैसाखी मोला बना देते। बनाते। कतक सुंदर होतिस, कतक सुंदर बात ल कहत हे, देख तो। सही बात हे भैया। अउ कइसे कहत हे? अउ का कहत हे जानथस? हाँ। नदिया नरवा कस पानी बना देते राम। नदिया नरवा कस पानी बना देते राम। कोनो पी के अपन प्यास ला बुझा लेतिस ना, कोनो पी के अपन प्यास ला बुझा लेतिस ना। चांद सूरज तारा। हे बांझ के बेटा दुखिया के सहारा, मोला बना देते चांद सूरज तारा। एक झन महतारी के लइका नइ रहे ले कतका दुख होथे जानत हस। ए संसार के आदमी मन कइसे ओला टोकथे तो ते जानत हस। सही बात हे भैया, अब्बड़ दुख के बात गा। होथे ना? हाँ। तो ये बांझ के मोला बेटा बना देते, ओकर सब कुछ काम आ जाते। सही बात हे। अकेलापन के काम आ जाते। हौ। आहा, कतक सुंदर बात ल कतक सुंदर बात ला कहत हे। अउ का कथे जानथस? कइसे कहत हे जी? मोला बगिया के फूल बना देते राम। मोला बगिया के फूल बना देते राम। ए कोनो चढ़ा के मनौती ला मना लेतिस ना, कोनो चढ़ा के मनौती ला मना लेतिस ना। ए सुनील, मोला नाच गान कर करके मोर ढेंटू सुखा जात हे रे। तो ढेंटू सुखा जात हे? मोर ढेंटू सुखा जात हे यार। रा माटी थोकुन फिलोत हों, अइसे दवा दे दूहूं त मोटा जाही। ए! अरे उसने नइ कहत सुनील। त अउ का कहत हस? अरे मोर टोंटा हर पानी पियास लागत हे, एकदम सुखा जात हे, पानी पियास लागत हे, जानत हस? पानी पियास लागत हे? हाँ। तब की रथिया के मैं कहाँ ला जाहूँ? चिखला डबरी के पानी ल पी। ए! चिखला रे बइला भइसा। आज भर पी देबे त का होही, पियास ए, तो मारत हे। सुनत हस? ओ भैया। ओ सती नारी ला बुला सुनील, ओ सती नारी ला बुला रे। सती नारी ला? हाँ, ओ सती नारी ला बुला सुनील। ओ सती नारी ला? हाँ। ई सती नारी ला बुलाबो तो नइ बने। ए, हमर पार्टी के सती नारी ला बुला सुनील। एक काम करी ना। हाँ। का काम हे जी? हमर पार्टी के ला नइ बलाई, अंते काकरो खुरा के ला बला दे। ए, मैं खटिया खुरा, ओ पार्टी वाला नइ करत हों। हमर ए गा बलात हों। एक गम्मत के ला कहत हों। हाँ, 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 चल, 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 चल। अरे, आ, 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 आ। ए, कुकरी हे कि गाय गरू हे, कुरु कुरु कनखी दबा। त कइसे बलाओं? अरे ओला सम्मान से बला, सम्मान से। नइ बने, आज तो शनिचर एतवार हो गिस ने, सम्मार के बला कथे। अरे सम्मार मंगल नइ कहत हों। अरे मान से बला, मान से, मान से। अउ कुरो से बलाहां तो नइ बने। ए, मान कुरो चौर नापबे ते। अरे व्यवहार से बुला, व्यवहार से। व्यवहार से हे। हौ। अबे वो सती नारी। अरे।